देखिए, एक्चुअली बात ये थी कि ये जो टीचर्स, अभी आज जो टीचर्स की हमने हर साल स्टार्ट किया स्टेडा की तरफ से, स्टेडा पहले फंक्शनली नहीं था, स्टेडा का रोल बढ़ाया, टीचिंग लाइसेंस लाए, तो उसके बाद हमने कहा कि जो अच्छे पढ़ाने वाले हैं उनको अप्रिशिएट किया जाए और उनकी मेरिटोरियस एक सिलेक्शन हो। तो इन्होंने 800 टीचर्स ने वीडियोस के थ्रू किया और थर्ड पार्टी ने इनको जज किया कि कौन टीचर अच्छे हैं, कौन नहीं है। तो उनमें ये था कि मैंने कहा ये नंबरिंग भी नहीं करें, बच्चे को भी नंबर से निकालें। पहले, दूसरे, तीसरे नंबर के चक्कर में बच्चे पे बड़ा जहनी टेंशन होता है, बच्चे की तख्लीकी सलाहियत ख़त्म होती है। इसलिए टीचर्स को भी बाहर निकालें, उसमें डिफरेंट नाम दें आपके, विजनरी है टीचर, एनर्जेटिक है, डायनेमिक है, जो भी डिफरेंट है कि मोटिवेशनल जो नाम है वो दें। तो आप देखिए नए कि हमारे पास अच्छा 93,000 से ज़्यादा टीचर्स जो हैं वो सिस्टम में आए हैं। अभी उन्होंने प्रूव करना शुरू कर दिया है। उनको आपने बोलना वो देखा होगा कि वो किस तरह वो बोल रहे हैं। तो मैं समझता हूँ क्वालिटी टीचर्स की इंडक्शन से ही ये सिस्टम आगे बढ़ेगा। आपने कहा कि प्रीवियस वाले टीचर्स का कहा था, अब देखिए उनकी रिटायरमेंट का वैसे भी इतना है। मैं नहीं कह रहा कि पीछे वाले अच्छे भी टीचर्स थे, उसमें बहुत अच्छे टीचर भी हैं, मगर काफ़ी ऐसे भी हैं जो किसी मेरिटोरियस टेस्ट के बगैर आए होंगे। अब तो उनकी सर्विस की लेंथ इतनी हो गई है कि they are already leaving और एग्जिट कर रहे हैं वो। तो मैं समझता हूँ कि वो अपनी रिटायरमेंट से जाएंगे, जितनी सीटें खाली होंगी हम नए नौजवानों को मौका देंगे, नए इसमें आएंगे तो उसको फिर आगे ले जाएंगे। समूरी दुनिया में इहो कॉन्सेप्ट आयो आहे त ॿार जिते ख़ुशि किथे रहे थो। ॿार घर में सीमट जे दीवारुनि मां निकिरी वरी ॿाहिरि सीमट जे दीवारुनि ते में अची वेहे थो। हाणे ॿार खां चॉइस पुछी त को बि इंजीनियर ठाहे कोन थो त तोखे कहिड़े क़िस्म जो स्कूल खपे, तूं ख़ुशि किथे हूंदे। असीं पंहिंजी मर्ज़ी सां स्कूल ठाहे था छॾीं। मूं त पंहिंजी इंजीनियरिंग विंग ते क्रिटिसाइज़ कई त हुननि खे इहो बि ख़बर कान्हे त बाबा तव्हांजो सिंध में सदियुनि खां कलाम हले थो, लॻी ॾखण जी हीर मारू मुंहिंजा मीर। ॾखण जी हवा ई माण्हुनि जो ज़िंदगी आहे। गर्मी जॾहिं शदीद थिए थी, तॾहिं ॾखण जॾहिं घुले थो त उन जे उहो هميشه گهر جيڪي ٺاهيندا هئا اسان وٽ ماڻهو، ان جو منهن هوندو هو ڏکڻ طرف، پٺ هوندي هئي اتر طرف، ته سياري ۾ اهو سيءُ کان محفوظ رهي ۽ گرمين ۾ هوادار رهي۔ ته اسان وٽ انجنيئر جيڪي ٺاهي ٿا وڃن جو منهن لڳو پيو آهي اتر، پٺ لڳي پئي آهي ڏکڻ۔ ته مون انهن کي ويهي جهڙا ڪري اڄ مون ان ڪانٽيڪسٽ ۾ ڳالهه ڪئي ته ٻار کان ڪڏهن ڪنهن پڇيو ئي ڪونهي ته تون هن سيمٽ جي ديوار ۾ خوش آهين يا هڪڙي ڪچي ڀت يا هڪڙي وڻ جي هيٺيان بينچون رکي تون پڙهندي ته اهو تون وڌيڪ خوش هوندي۔ ته ٻار جي مرضي مطابق ئي ان کي انفراسٽرڪچر پرووائيڊ ڪجي۔ پوري دنيا ائين ڪري پئي، دنيا جا جديد ملڪ ائين ڪن پيا ته جتي ٻار وڌيڪ خوش رهي۔ مون مثال ڏنو ته دنيا جي ڪيترن ملڪن ۾ هنن جنگل اسڪولس ٺاهيا آهن، ٻارن کي وٺي وڃي جهنگ ۾ ويهارين ٿا، ٻار کي چوندا ته اتي تون ان انوائرمينٽ ۾ ويهي شين کي سک ۽ سوال ڪر مون کان، ۽ اهو بنيادي هڪڙو۔